जानलो भैया तनी आउट थार में भर भर के लिया हो जानलो ये वो काम ना पड़ जाई होली नहीं आ रहा था पैसा लो 4-5 हजार रुपया मालिक से जानलो मालिक पैसा देता तेरा भी 2 हफ्ता पर देलो को 2 हफ्ता पर अच्छा ये लगत सीजन में भर हां तो ओकरे बाद दूसरा चिमनी ना धरिए दोसर हजार बाजार मिलता हां कतनी होली नहीं आ रहा कुछ गा दी का मन तो थकिए गए गाँव गाँव तब मजा आई गाइए दी हां खोजत खोजत भइल संझिया से भोर आ गौआ जवाहर मच गइल बाटे सोर खोजत खोजत भइल संझिया से भोर गौआ जवाहर मच गइल बाटे सोर टोपली जतियो उघार कइली हाँ उघार कइली तयसो होली मेरे यारवा औ फलाना बफरार भइली और फलाना बो चिलाना बो छोड़ो फलाना बो फरार भइल बारी जल्लो बनाओ तारा तू जा गइली हाय देखो हाय देखो हाय देखो देख ले लो तनी का खाली देरवा नहीं तो हाय हाथ ने ढोर जात घरवा मारी ती की उहे बुझियो